त चोरवा टांग ले गई त चोरवा टांग ले गई ले बिटिया हम गाँव के नहर में परधनवा के नहर में हम के गाँव के नहर में अब न जाई नहर में कन्हैया का भेष रहले वही बाबा से नीक अखिलेश रहले कृष्ण कन्हैया का भेष रहले अभी जब कोई को बाबा बैठा हो तो ही मत कहिए जाए। हाँ मठ वाला बाबा का नाम होता मठ वाला बाबा का। अरे कृष्ण कन्हैया का भेष रहले बाबा से नीक अखिलेश रहले अखिलेश रहले ड्यूटी के तनाव गायब सेंटी लिख के अरे कमर केतना ड्यूटी केतना गायब सेंटी लिख के दना ए अरे केतना ड्यूटी केतना गायब सेंटी ना अरे केतना ड्यूटी केतना गायब सेंटी लिख के दा आई भइले एक बार और अरे कितना ड्यूटी कितना अब सेंटी लिख के दा त कमर नहीं करबा अरे घास काटे गई रे बिटिया घर के पीछवा में परधनवा के नहर में परधनवा के नहर में चोरवा टांगल गइले हमके परधनवा नहर में आय ले त चोरवा टांग ले गई त चोरवा टांग ले गई ले बिटिया हम गाँव के नहर में परधनवा के नहर में हम के गाँव के नहर में अब न जाई नहर में ई तो हो गई तो लेकिन कृष्ण कन्हैया के भेष रहले अरे कृष्ण कन्हैया का भेष रहले तब बाबा से नीक अखिलेश रहले बोल दा भैया अपन मुँह बोल देखा। गांव को हमारे प्रधान का इज्जत होता है, गाना अच्छा नहीं सुना देता है। हम कह रहे थे पहले ही कह रहे थे भैया इस देख चीज ला को। हम कलाकार मना कर हमने रहे का थे। समझा था नहीं बात करना लेकिन वाह। ठीक बा भाई ये पुरस्कार कोट कोट प्रणाम 500 रुपये हमारे संजय भैया की तरफ से। वाह इससे ठीक बा कुल चीज ठीक बा लेकिन अच्छा ना लगेला प्यार है आप लोग का तो दुलार कन्हैया का भेष रहले वही बाबा से नीक अखिलेश रहले कृष्ण कन्हैया का भेष रहले अभी जब कोई को बाबा बैठा हो तो ही मत कहिए जाए। हाँ मठ वाला बाबा का नाम होता मठ वाला बाबा का। अरे कृष्ण कन्हैया का भेष रहले बाबा से नीक अखिलेश रहले
ए भैया हमने का तो कलाकार है केहू के जकर कहबो केकर गावे के ह बीजेपी गावा हाँ? गौतम प्रधान के नाम से गावा अच्छा गौतम ना भैया ना ठीक कथ हम सबकर गई बजा इनकर ना गई बजा इनकर गावे इनकरो का दो बीजेपी के नाम से गौतम प्रधान के नाम गावा और गौतम प्रधान का तो कब्बे को होते हैं हाँ बस बस अरे की है शोर भइल बा चारों ओर भइल बा समाजवादी के चर्चा बिजोड़ भइल बा इहे शोर भइल बा चारों ओर भइल बा समाजवादी के चर्चा बिजोड़ भइला ए का यूपी में अब की चलई है ई नैया अच्छा मजेदार फसल पर सब करी नैया फिर से यूपी में आई है अखिलेश भैया फिर से यूपी में आई है करी है विकास ई चलाई के नैया करी है विकास चलाई के नैया फिर से यूपी में आई है अखिलेश भैया फिर से यूपी में नहीं है आओ भैया का गाना हो गई एक गाना और कौन गाना भैया कौन गाना बिना आई यही पैतन की साइया कराई लगला अरे हम हूँ कुंवार बानी तू कुंवार है ए हम हूँ कुंवार बानी तू कुंवार है चला गरला कबारे अरे हरे हमर लो भर दुआरे अब एक गाना अब राउर हो गेल नो अब एक गाना बजा ले एक गाना हमनी के मन से बजा ली ओकरा बाद जौन अपन देव ले के बा दे ले ली लोग हाँ हाँ ठीक बा तो रात भर हमन को कहाँ रखल जाई हमनों को तो उन लोग को ध्यान बना बड़ी दे डाला हयो पाकेट फूल जाके बिहरवा में रोक लिया सके कहाँ से लूट के आओ थो सो इहो कुल देख के कहना इनकम टैक्स का छापा पड़ जाई अरे यार शादी क के लैला टच नहीं करे रे अरे मिली ना जवाब तोले देह नहीं भोरे दे अरे भले शादी कह के लैला टच नहीं करे दे बोला जवाब तोले देह नहीं भोरे दे अरे केतना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा अरे केतना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा हे अरे कितना दिन ले अरे कितना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा त कमर डैमेज नहीं करना मत चेन से हुई एक से फिर से आवा हाँ त कमर ई वारंटी लिख के दा अरे केतना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा अरे केतना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा त कमर डैमेज नहीं करना ई वारंटी लिख के दा कमर डैमेज नहीं करबा
कैले रहबा और लेके दिखाओ तो देवे के नहीं खे फिर बंद हुई तो फिर कहबो कि ना गिला जा जल्दी तो मर जाए कहीं करी ना हाथे में गर्मी ना होता तोरा गर्मी हो जाला पैसा ले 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 जल्दी करो हाली हाली कर हाली हाली कर असर पोरे पोर ले देखैले तब बड़ा के